तो जी हाँ दोस्तों, आप सबके बीच हमारे माननीय गायक श्री तुलसीदास पांडे जी, जो कि खुद अपनी रचना भी करते हैं, कवि भी हैं, उन्होंने अपना लिखा है गीत। तो आप सबको अपने गीत के माध्यम से इस कोरोना की महामारी के समय में कुछ संदेश देना चाहते हैं, जो आप सुने। कोरोना के चलते अब भीड़वा के देखी देखी उब गइल मनवा हमार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। चीन देशवा कोरोना के भेज के सारा लोग भाग गइल देहिया से तेज के। चीन देशवा कोरोना के भेज के सारा लोग भाग गइल देहिया से तेज के। कोरोना वायरस चिल्लाता सारा चैनल न्यूज के भी है आधार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। आज ले कोरोना के नाम ना सुनाई, कहियल दाव बानी कुछ ना बुझाई। आज ले कोरोना के नाम ना सुनाई, कहियल दाव बानी कुछ ना बुझाई। वायरस गजबे हथियार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। दाल भात सब्जी रसोई में बनाई के मुखिया जी खियावे ले दूर बैठाई के। दाल भात सब्जी रसोई में बनाई के मुखिया जी खियावे ले अलग बैठाई के। तुलसी पर भारी रखो सब पर नजरिया, तुलसी पर भारी रखो सब पर नजरिया। मिलली है अधिकार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। हती चुकी रहनी तो बकरी चरवनी, भगही पहिरी के मछरी छनवनी। हती चुकी रहनी तो बकरी चरवनी, भगही पहिरी के मछरी छनवनी। खेलनी जमाती में दोल्हा पाती, खेलनी जमाती में दोल्हा पाती। जमतिए कोरोना के शिकार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। शाम के सतुआ पीड़िया बनाई के भौजो खियावे ली भैया के मनाई के। शाम के सतुआ पीड़िया बनाई के भौजो खियावे ली भैया के मनाई के। सबसे बनावे ली मीटर के दूरी, सबसे बनावे ली मीटर के दूरी। ई है सही उपचार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। कोठवा मरिया सहरिया के देखी देखी, कोठवा मरिया सहरिया के देखी देखी भर गइल मनवा हमार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। हिंदू मुस्लिम सब है भाई भाई, एमे केहू के न केहू सहाई। हिंदू मुस्लिम सब है भाई भाई, एमे केहू के न केहू सहाई। हित परित और साथी संघाती, हित परित और साथी संघाती। केहू के न केहू यार, बाकी अब घर ही में रह के विचार, बाकी अब घर ही में रह के विचार बा। मुहा में मास्क नहीं के घूमतारी छूटा, धरी कोरोना तो बना जई है खूटा। मुहा में मास्क नहीं के घूमतारी छूटा, धरी कोरोना तो बना जई है खूटा। भगल तोहार मुँह देखते रही
जपत रही दिन और रतिया कभी तुलसी लिखेले साचे बतिया राम नाम जपत रही दिन और रतिया कोरोना के भगावे खातिर लिखेले गनवा कोरोना के भगावे खातिर लिखेले गनवा यह प्रभु से गुहार बाकी अब घर ही में रह के विचार बाकी अब घर ही में रह के विचार बा कोठवा मरिया सहरिया के देखी देखी कोठवा टरिया सहरिया के देखी देखी भर गइल मनवा हमार बाकी अब घर ही में रह के विचार बाकी अब घर ही में रह के विचार बाकी अब घर ही में रह के विचार बाकी अब घर ही में रह के विचार।